मुंगरा मुंगरा। से लागिस मितान। नजारा रहिथे, लेकिन तारणहार की प्रतिमा इतनी सुंदर। बाग का गार्डन, अब चलते हैं अंदर। भगा के बड़ा दूर। ओ, 3 दिन बाद यार पानी ह रुकिस हे, ले देके त अब हमन जाबो। अच्छा। मोती बाग, लेकिन मोती बाग जाए से पहली व्हाइट हाउस जाबो। व्हाइट हाउस काबर रायपुर के सबसे बड़े नगर निगम हे, जेला मैं आप तुमन ला दिखाहूँ। पहली व्हाइट हाउस, फिर मोती बाग। संगी हो, ए हरे रायपुर के व्हाइट हाउस नगर निगम, जेकर कर्ता धर्ता एजाज ढेबर हे। नगर निगम के सारा काम, सारा सिस्टम यहीं से शुरू होथे और यहीं पे आके खत्म हो जाथे। ए हरे रायपुर के नगर निगम व्हाइट हाउस। तुमन टेंशन मत लेवा, गाना बाजी, जोर जोर से बाजी और दबा के बाजी। और जैसे तुमन नगर निगम के पीछू म मुड़िहा, त ए वाला सीन तुमन ला देखे बर मिलही, जेकर पीछू सब डहर रेस्टोरेंट हवे। अपन फैमिली के साथ, अपन गर्लफ्रेंड के साथ म आके अपन मया पीरा, दुख दर्द ला बता सकत हव। त लेवा सुनव किरण के मया राजा। किरण के मया राजा रे, किरण के मया राजा रे। त भाई, ये मेरा बहुत खतरनाक सीन हो गे रहिस हे। काबर ये बिचारी मन सेल्फी लेत रहिस हे, त मैं मोबाइल के कैमरा ला जैसे ही चालू करेंव, त एमन एती ओती भाग गे, ताकि एमन, भाई, मोर कैमरा में आ जाही त समस्या हो जाही यार। बड़ा दूर, राजा रे, राजा रे, राजा। तो यहाँ मेर होथे बोटिंग, एमा आप मन चढ़ के ना 100 रुपया दे के पूरा एक राउंड मार सकत हव। जो अभी ए मन गुड़िया मन आ हे चढ़ के, अरे भाई, अब ए मन जावत हे, अपन अपन जुगाड़ म लगे हे भाई, पानी के जिंदगी के मजा ला लेत हे यार। अब टाइम वीडियो बनाए हूँ भाई, तो ये दाफिया में चढ़ के वीडियो बनाहूँ, तुमन ला एकदम अच्छा बारीकी से दिखाहूँ। अभी का हे, पानी वानी के टाइम हे यार, बरसात वरसात हो जाही, तेकर वजह से मैं जल्दी जल्दी वीडियो ला बनात हूँ जी, जाना मितान। तो संगी हो, ए तरफ हे लइका मन के खेले कूदे वाला चीज, जेमा हमू मन नान नान रहेन यार, त असने म घिसल घिसल के खेलत रहेन। ओ दे लइका मन घिसलत हवे, तेला देख ला। क्या रेट का है? 120 है, 140 है, 150 है, 160 है। त कैसे लागिस मितान? त संगी हो, हमन अंदर घुस गए हन और अंदर म घुसे के बाद ऐसे ऐसे गाना बजाने वाला हन, त तुमन वीडियो म बने रहू और देखाबो। स्टार्टिंग म लेवा सुना कौन जगह ला मार रहिस भी। और ये हरे जी स्वामी विवेकानंद के मूर्ति, जेकर रायपुर म सबसे बड़े हावे बूढ़ा तालाब। भाई, ये मेरा रात के कुछ अच्छा नजारा रहिथे, लेकिन मैं अभी फिलहाल शाम के वक्त है यार, तो अभी लाइट वाइट ह जले नहीं है। तो ये हरे रायपुर के सबसे बड़े बूढ़ा तालाब। आदि शक्ति। है भाई मोती बाग का गार्डन। अब चलते हैं अंदर और देखते हैं कैसा है सिस्टम। सब भाई रात के समय आए हैं यार, एकदम सुनसान जगह है, कोई एकदम ये देकर दाई के पाँव परत है, लाइट गोल हो लग रहा है, एकदम अंधेला है यार। ओ। ये झूला म झूला दे मोला। वीडियो एकर नाम से पूरा नहीं हो पाइस, काबर अंधेरा हो गइस यार, शाम के टाइम रहिस हे, त कुछ ज़्यादा पब्लिक भी दिखत नहीं रहिस हे, बारिश के भी मौसम रहिस हे, त एक आध दिन मैं फिर जाहूँ, अच्छा से ओकर वीडियो बनाहूँ। त तब तक मया दुलार बनाए रखहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।